नना एंग्है दुलारो अयंग बंग सन्नी कोहाँ। ओर्मारिन एन औरंगोन इन्नन्ता नया शबद पाठ नू एन स्वागत नन्दन। दरा ओर्मारिन एंग्है तरती इशिष है। धर्मेस की बड़ी चुन्हा तुले नाम इन्ना औरंगोन धर्मेस की कत्थन सिखरआ गे बरआ ओंगत। मरा धर्मेस की कत्थन अख़ना ती मुन्दबे की नाम धर्मे बबस गुसन गोहरारोत। अना एंग्है चुन्हन ती निंदका मेर्ख़ा नू रऊ सवंग उयु धर्मे बबा होय। एम औरंगोन निंग्है छमे बरदम। एम निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम। अपन अपन पाप अबुन मान होदम। एम्है ओर्मार ही पापन निंग्है ख़ेंसो ती नोड़ा मुझा दरा एमन पवित्र कमआ। इन्नन्ता ई समय नू एन बिनती नन्दन प्रभु, नेतर इन्ना बीमार नू रअनर, तकलीफ नू रअनर, आर संगे मना, आरिन नीन कोड़े नना। ई समय नू एमा गे निंग्है निम्हा बोल तसिन चिआ, ताकि एम निंग्है कत्थन सिखरआ ओंगोम। निंग्है संगे एका ओंगोम प्रभु, निंग्है सही कत्थन, सही डहरेन एम धरआ ओंगोम। ई खातिर इन्ना एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सप्रदम। इन्ना ई समय नू निंग्है कत्थन पेश नना गे निंग्है निम्हा बोल तसिन चिआ प्रभु। ई खातिर एन अपन अबुन निंग्है ख़ेक्खा नू सप्रदम। इन्नन्ता आशीष एमा ओर्मर गे चिआ। ई बिनती यीशुस की नामे ती नेदम, मेनादर निंग्है मेर्ख़ा राजी नू गरनर चिआ। आमीन। केरा हफ्ता जे कि नाम सिखिरकचकत जे पाठ रहचा गड़बड़ी नामे गही शहर, जो कि बेबीलोन गड़बड़ी शहर, इस तरह से पुराना नियम ती भी नाम ईरकचकत, जो आ शहर नू एकासे गड़बड़ी मनी और एकासे अन्ती मूर्ति पूजा मनी, इस तरह से तो जो है नाम केरा हफ्ता सिखिरकचकत। इस हफ्ता चाहे तो इन्ना ता पाठ जे कि 10वाँ पाठ हिके, और इन्ना ता पाठ नू जो है धर्मेस की कत्था की विषय नू नाम सिखरोत, और इन्ना ता जे कि मुख्य कत्था जे चिचका रई आद रई, शैतान गही आखिरी झूठ, आखिरी छल, ई कत्था नू नाम सिखरोत। और इन्नन्ता जो है, ख्याल उइना गही कत्था जे कि इसन यूहन्ना रची सुसमाचार गही किताब 17 गही 17 नू नाम पढ़दत, अइय्या ई लेखा धर्मेस गही कत्था टूड़का रई। सही ती अन्ती आरिन नीन पवित्र कमआ, एन्देरना का निंग्है वचन सही हिके। ओन्टे जे कि घटना इसन पेश नन्तर इकिर ई इन्ना ता पाठ नू अगर नाम एरोत तो जो है शिकागो शहर नू सितंबर की महीना नू बहुत सुंदर पैरी रहचा, बीड़ी अरगा लगिया और ओन्टे जे कि मिशिगन ओन्टे झील रई, अइय्या जो है बीड़ी ही रोशनी फैलारआ लगिया और डहरे इको आलर अन्ती, कनाडी आलर अन्ती, जो कि असन काला गे जो है रास्ता अन्ती बहुत भीड़ रहचा, जाम रहचा, और आलर ओन्टे अड्डा ती दूसरा अड्डा काला गे अन्ती परेशानी मना लगिया। और बहुत सारे ख़द्दर अन्ती भीड़ गही कारने, रास्ता जाम गही कारने, अबड़र अन्ती दूसरा रास्ता बेद्दा लगियर काला गे। आ समय नू अन्ते ओन्टे इल्चका गही कत्था फैलारई। और जो है, और आ शिकागो ता शहर ता आलर गही जिया नू अन्ती ओन्टे इल्चका भिनई काली। और आलर अन्ती बहुत गंभीर रूप से बीमार मना हेलरनर। और जो है, आ कत्था जो ओन्टे टाइलेनॉल गही ओन्टे कैप्सूल रहचा और अदिन मोख़ा ख़ने अन्ती कुछ घंटे गही बाद नू, कुछ देरी गही बाद नू अन्ती आलर खेआ हेलरनर। अब जो है, जब पता लगाबआ हेलरर, जब आ कैप्सूल अबुन परीक्षण ननर की एरा हेलरर, तो जो है आ कैप्सूल अन्ती पोटेशियम साइनाइड बअर की रई ओन्टे अन्ती बहुत खतरनाक ही जो है जहर अइय्या मिला बाचका रहचा। और जो है ई मिला बआ ओन्टे जो है पागल आलस जो है ईसिन इय्या जो है मिला बाचस और जो है आ दवा नू छेड़छाड़ नन्दस और जो है ई करने अन्ती आलर खेआ हेलरनर और इन्ना गूटी अन्ती आद पता मा लक्की रई का एका आलस अन्ती अइय्या जो है इस तरह से जहर मिलाबअर की रई आ दवा नू जो है छेड़खानी नन्दस। और इस तरह से नाम एर चुकुरकादत का बाइबल नू जो कि प्रकाशित वाक्य की किताब नू नाम पढ़दत ओन्टे चेतावनी चिच्चका रई का जो है ख़ेख़ेल ता रऊ आलर गे अन्ती बेबीलोन ता दाखमधु जहर जो है ओन्तचकी रई और जो है ये बेबीलोन गही दाखमधु एन्दरा हिके, अगर नाम इदिन एरोत तो जो है ई झूठा शिक्षा, झूठा सिद्धांत जो है, ताकि अंत की उल्ला नू ईद अन्ती सिरिफ जो है खेअना तरा हुई। और ईद गही खिलाफ नू नाम एरदत का जो है ई झूठा शिक्षा, झूठा सिद्धांत गही खिलाफ नू अन्ती बाइबल नू नाम एरदत तीन दूत गही संवाद अबुन नाम पढ़ार किरी नाम अख़आ ओंगदत। इय्या ती नाम अख़दत का आ घातक जो कि मदिरा झूठा शिक्षा ती ईसुस अन्ती नमन बछाबआ गे योजना कमचस और आस अन्ती खेअर किरी नमन इन्ना बछाबाचकस बेद्दस और ई तीन दूत संवाद ती नाम इन्ना अख़आ ओंगदत। अगला नाम एरदत आ डहरे जो कि मनुस गो आलर गे अन्ती बहुत अच्छा लगी। लेकिन ईसुस अन्ती आ झूठी शिक्षा के बारे नमन इन्ना चेताबअदस। और नाम एरा ओंगदत मार्कुस 13 गही 22 नू जब नाम पढ़दत तो इसन जब नाम एरदत का चुनुरका आलारिन भी अन्ती भरमओर चिओर एन्ने बअर किरी मत्ती 24:31। और इस तरह से जो है नाम एरदत का चुनुरका आलारिन अन्ती आस ओन अड्डा जमा ननोस। शैतान इन्ना जो है आलारिन एकासे धोखा चिआ लगी। प्रकाशित वाक्य 12 अध्याय 9। जाहिर सी बात हिके का अंतिम उल्ला नू जे कि बहुत चुनुरका आलर भी जो है भरमार और कालोर एन्ने बअर किरी ये जो है डरावना समाचार। नीति वचन 14:12 नू भी जो है चेतावनी चिच्चका रई। इन्ना सही गलत चुनआ गे जो है आलर गे शक्ति गा चीरकी रई, लेकिन इन्ना नाम ती चुनाव गलत मना ओंगी, लेकिन धर्मेस गही ओरे ती नाम चुनाव ननोत, धर्मेस गही पवित्र शास्त्र ता कत्थन नाम पढ़ओत और अख़ओत। इन्दिन का नाम चमत पापी हिकदत, लेकिन धर्मेस नमन बछाबआ बेद्दस और इन्ना पाप ती बछरआ गे होले नम्है पवित्र शास्त्र ता कत्थन और अदिन जो है अख़ना रई। यिर्मया 17:9, रोमी 3:9 ती 18 नू नाम पढ़आ ओंगदत। नाम अपना भावना, अपना विचार ती अन्ती नाम गलत मना ओंगदत और आद नमन खेअना तरा होआ ओंगी। इदिगे अन्ती नाम इन्ना दुनिया नू एरा ओंगदत बहुत सारे आलर अन्ती अपन विचार, अपना भावना होअर किरी अन्ती खेअना तरा बढ़रनर, बढ़रकानर। ई तरह ती इतिहास नू नाम एरदत। तो जो है इन्ना नमा गे अपन अबुन धर्मेस गही ख़ेक्खा नू सोंपना चिअना रई, आस गही वचन गही अनुसार नमा गे एकना रई, और पवित्र आत्मा गही चलायमान नू नमा गे एकना रई। पवित्र आत्मा नू नमा गे जो है आत्मा समर्पण नन्ना रई। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। आगे पाठ नू नाम एरदत का जो है, मल मुंजा, यानी कि जो है अमरता गही ओन्टे पुराना झूठ जो कि फैलाचका रई। प्रकाशित वाक्य 16:3 गही 14, प्रकाशित वाक्य 18:2 और 23 नू नाम पढ़आ ओंगदत। नाम दुष्ट आत्मा गही निवास स्थान जो है दुष्ट आत्माएं और जो है टोना ओझा हिके। इस तरह से ई झूठ अन्ती इन्ना ई दुनिया नू और विशेष करके मसीही आलर नू जो है ई झूठ रई का आत्मा अमर गही झूठ। नाम एरा ओंगदत का बाइबल नू पहला झूठ जे कि एदेन बटकी नू शैतान अन्ती हवा ती बई का निश्चय नीम माखिओर। इन्ना एहे चीज जो है मसीही मजहब नू भी जो कि फैलर की रई। सभा उपदेश की किताब 9 गही 5 नू स्पष्ट रूप से जो है एदका रई का एन गा अख़दन खिओन, लेकिन केचका आलर गा इन्द्रन हूँ बलनर। स्पष्ट रूप से बहुत सारे नाम एरा ओंगदत, अय्यूब गही 19:25 गही 27, पहला थिस्सलुनी 4:16, 17 और प्रकाशित वाक्य 14:13 नू जो है नाम पढ़आ ओंगदत। मृत्यु गही बाद अन्ती बाइबल नमन स्पष्ट रूप से तिंगी का केचका ख़ोख़ा अन्ती जमा कुछ खतम मनी केरी, आलर अन्ती इन्द्रन हूँ बलनर। और ई जो है धोखा बेबीलोनिया ती जो बरई, वास्तव नू जो है बेबीलोनिया नू जो है केचका ख़ोख़ा ओन्टे आलर अन्ती ओन्टे झूठ समझारनर। आत्मा गही अमर गही बारे और ई लेखा अन्ती इन्ना मसीही आलर भी जो है झूठ अबुन विश्वास ननर। एन ओन अड्डा, जो कि दफन विधि नू एन केरकचकन, और असन जब दफन विधि मना लगिया, और जब दफन विधि गे कबर तरा केचका शरीर अबुन जो है आलर चिड़ार करी होआ लगियर। अब की अन्ती बहुत सारे महिलार चींखते हुए, बिलखते हुए का लगियर। आ बारी अन्ती ओन्टे मसीही अगुवास रहचस, आस बअदस का नीम अमा चींख़ा, नीम बिनती नना इसकी आत्मा खातिर। इस तरह से तो कितना धोखा गही विश्वास के, जे कि आत्मा आलर गे, उज्जो आलर ती आर गे जो है बिनती नन्नर एन्ने, लेकिन जो है बाइबल एन्ने मा तेंगकी केचका तेन्ती जमा खतम मनी काली, बरनम इन्ना बाइबल अमुन होत केचका ख़ोख़ा जो है आलर इन्द्रन हूँ बलनर, और जो है आर कोई जीवित आत्मा, अमर आत्मा मा रई। इन्ना बहुत सारे आलर जो कि विश्वास नन्नर मसीही जगत आलर के केचका ख़ोख़ा अच्छा नलख नना ख़ने मेर्ख़ा कानर एन्ने बअर की। इन्ना नम्है मसीही आलर भी बहुत सारे इस तरह से जो है नाम गलत नन्दत का जो है, नाम बहुत बार जो है ऐसा नाम दुख गही अड्डा, यानी केचका आलर गही अड्डा नू मिट्टी चिअना काचकना नू भी कादत, नमा गे जो सावधानी बरतना रई। कभी कभार नाम एन्ने नन्दत का जो है, नाम असन बहुत आलर एन्ने बिनती ननर का जो है, ईसी नीन मिख़का एन्ने बअर करी, निंग्है हेद्दे मिख़का एन्ने बअर करी। तो जो है, धर्मेस नमन इन्ना जरूर मिख़कादस, लेकिन जो है केचका ख़ोख़ा आलर अन्ती कबर नू रओर, यीशुस एका अउला बरओस, अउला आ कबर ती, अय्यूब की किताब नू जा नाम पढ़दत, एंग्है ती एन एरोन अय्यूबस बअदस। तो आ कबर ती उज्जा चोअर करी आलर अन्ती यीशुसिन एरोर। एन्ने मला का केचका ख़ोख़ा उड़ार मेर्ख़ा केरर या तो नरक केरर, एन्ने बाइबल मा तेंगी। बरा इन्ना नाम स्पष्ट रूप से नाम अख़ोत का जो है बाइबल एन्ने मा बई। तो जो है केचका ख़ोख़ा अन्ती सब कुछ खतम मनी काली, लेकिन यीशुस एका बारी बरओस आ बारी आलारिन अन्ती उज्जा चोतओस। आगे नाम एरदत, बाबुल नू जो है सूर्य पूजा गही केंद्र रहचा। असन नाम मिस्र, असुर, फारस और जो है, निश्चित रूप से बाबुल नू भी जो है, बीड़ी गही पूजा मना लगिया, बीड़ी गही पूजा आलर नना लगिया। नम एरदत यहेजकेल 8:16 और दूसरा राजा 23 गही 5 और 11 अन्ती इसन नम एरदत का आलर धर्मेस गही पीठ पीछे पूरब तरा मोंजरा नना लगियर। जो कि सूर्य देवता गही उपासना नना लगियर। इस तरह से नम दानियल गही, यहेजकेल गही किताब नू नम पढ़आ ओंगदत। और प्रकाश वाक्य 17 नू यूहन्नस जो है, इदिनुम जो है वर्णन नन्दस। और बाबुल गही सिद्धांत जिस एकारते कि बीड़ी गही उपासना नना लगियर इस तरह से। और नम एरदत का असन सूर्य देवता गही जो है पूजा नना लगियर। और कॉन्स्टेंटिन बइल के ओन्टे राजस रहचस, आस नाम मात्रा के लिए जो है ईसाई बंदस और जो है आ ख़ने अन्ती एतरला न्यायाधीश आलर और बड़े ओहदा नू सरकारी नौकरी ननू आलर इतरला अन्ती छुट्टी मनाबआ लगियर और आर अन्ती आराम नना लगियर। ई खातिर नम एरदत का जो है कॉन्स्टेंटिन भी जो है, सब दिन सतवाँ उल्लन अम्बर किरी अन्ती पहिला उल्ला, अबुन जो है उपासना के दिन जो कि स्थापना मनी। और जो है शैतान गही कितना बड़ा ई जो है झूठ हिके नाम एरा ओंगदत, ताकि सतवाँ उल्ला ती पहला उल्ला जो कि धर्मेस गही उपासना गे जो है शैतान असन जो है काम ननी। और इस तरह से नम्है मसीही आलर नू भी जो है शनिवार उल्ला अम्बर किरी एतवार उल्ला उपासना ननर। इस तरह से जो है ये झूठ हिके। नाम अगर एरोत तो जो है, इस्राएली आलारिन धर्मेस मिस्र देश ती ओथरअर किरी कनान देश की ओर जो अगुवाई नंजस, आरिन जो है बहुत सारे चीजें सिखाबाचस और आरिन जो है बहुत सारे अगुवाई नंजस, लेकिन जो है आलर अन्ती धर्मेस की आज्ञा बोन उल्लंघन नन्नर, धर्मेस की पेसका बोन मा मन्नर, जे कि धर्मेस यहेजकेल 20 की 20 नू, अगर यहेजकेल 20 की 1 ती 20 गूटी पढ़ो तो जो धर्मेस आरिन कितना जो सिखाबाचस। और जो है नाम एरदत का सबत उल्ला निंग्है और एंग्है गी चिन्हा हिके बअदस। इस तरह से जो धर्मेस नाम जो है, इन्ना धर्मेस की चिन्हा बोन नाम एरदत तो जो है, भजन संहिता 46 अदी 1 नू नाम पढ़दत, धर्मेस अन्ती अति सहज नू ख़क्खरने वाला ओन्टे सहायक हिकदस। नाम इन्ना मोल पचन नू जो है नाम पढ़चकचकत, यीशुस जो है बअदस, यूहन्ना 17 गे 17 नू, जे कि सच्चाई ती नमा गे जो है सिद्ध मन्ना रई। आलर गही परंपरा गही राय चाहे तो जारी बअना ती जो है इन्ना नमा गे चलना मल्ला। इन्ना जो है नमा गे जो है ए अख़ना रई का जो है धर्मेस ही जो है नम्है उद्धारकर्ता हिकदस। इन्ना दुखे की कत्था है कि शैतान जो है किस तरह से जो है धोखेबाज हिके। नाम यहेजकेल 20 की 1 ती 20 नू शबत उल्ला के बारे धर्मेस कितना सिखाबाचकदस अद बारे ती नाम अख़आ ओंगदत। आगे नाम एरदत का जो है आज्ञाकारी नू अन्ती अनुग्रह रई। इन्ना नाम अख़दत जे कि किरमिजी बैंजनी रंगी ओन्टे आली रई और किरमिजी कपड़ा ती ढपचका ओन्टे जो है जानवर रई, पशु रई, अइय्या अन्ती आद सवार मंजकी रई। और अन्ती आ दाखमधु गी कटोरा होअर किरी आद उरखकी रई। ई ती नाम इन्द्रा ही अख़आ ओंगदत, इन्ना नाम एरदत का जो है बाबुल गी दाखमधु के बारे जो कि एलेन जी व्हाइट लिखी का दाखमधु इन्द्रा हिके, आद हिके झूठा शिक्षा, झूठा सिद्धांत, इन्ना बाइबल गी शिक्षा बोन अम्बर किरी, झूठा शिक्षन जो है आ स्त्री पेश ननी। इन्ना बाइबल नू नाम सिखरकचकत पिछले पाठ नू स्त्री, ई जो है किरमिजी रंग जो है पशु नू, ई जो झूठा स्त्री हिके। और पशु तो राजी चाहे तो राजा हेके, और इस तरह से शासन हेके। तो जो है इन्ना नमा गे अख़ना रई का ई जो है झूठा शिक्षा ती तीन दूत की संदेश नू तीन नाम अख़आ ओंगदत का अत्तुक नमा गे उरखना रई। इन्ना झूठा शिक्षा, झूठा सिद्धांत ती नमा गे उरखना रई। 16 दिसंबर 1892 नू जो है ई गलत शिक्षा जो कि लाखों आलारिन अन्ती धोखा चिच्चा और अदी फलस्वरूप अन्ती अंतिम उल्ला नू अन्ती धर्मेस ओन्टे अपील नन्दस जे कि आ गलत शिक्षा नू फसरका आलर अन्ती उरखाबअर करी। इन्ना प्रकाशित वाक्य 18:4 की 5 नू नाम पढ़आ ओंगदत। इन्ना नाम एरदत का पहले अन्ती किस तरह से धोखा मक चिकनर और इन्ना अदिन दोहरानर रई, मा दोहरार के अन्ती नमा गे अइय्या अन्ती उरखना रई। और जो है शैतान अन्ती इन्ना धोखा चिचकी रई। और इन्ना बरा नाम अइय्या ती उरखर की रई नाम धर्मेस गुसन बरओत। पाप गा अन्ती जो है धर्मेस की व्यवस्था बोन तोड़ना ही पाप हिके, धर्मेस की आज्ञा बोन मा मानना ही जो है पाप हिके। इदी गे जो है नाम इन्ना धर्मेस की आज्ञा बोन पालन ननोत, धर्मेस की व्यवस्था बोन नाम पालन ननोत तो जो है आज्ञाकारिता ती, आज्ञा मानना ती अन्ती नाम अनुग्रह ख़क्खा ओंगदत। रोमी 1 गही 5 नू नाम पढ़आ ओंगदत। इन्ना नाम सिखिरकात का शैतान गही जो है धोखा, झूठ, इन्ना आ झूठ ती नाम उरखोत, शैतान गही जो अंतिम झूठ, जे कि नाम इन्ना एरदत का जो है आत्मा अमर के बारे, सबद उल्ला के बारे झूठ प्रवेश, इस तरह से जो है, लेकिन आत्मा जो कि अमर आलर ख़ेअर किरी, आर ही आत्मा अन्ती जीवित मल्ला, मा मनी, ई का इन्ना नाम स्पष्ट रूप से नाम अख़ोत। सबद सतमा उल्ला जो धर्मेस की उपासना गे उल्ला हिके, बरा नाम इन्ना और हूँ धर्मेस गुसन बरओत, जो कि प्रकाशित वाक्य नू जो है महान बाबुल के बारे जो है वर्णन नंजका रई, और नमा गे जो है अइय्या ती नमा गे उरखना रई। और इन्ना जो है आत्मा अमर और रविवार गे जो है गलत शिक्षा रई, इत्तुक अन्ती नमा गे उरखना रई और आ धोखा ती नमा गे बचना रई। ई खातिर इन्ना अन्ती नाम बरा धर्मेस गुसन अपन अबुन आत्मा समर्पण ननोत चिओत, तो धर्मेस तंग्है आत्मा ती चलाबओस ताकि नाम आगे चइल के बछरआ ओंगोत। बरा नाम इन्ना और ओंगोन धर्मेस गुसन बिनती ननोत। अना एंग्है चोन्हन ती निंदका मेर्ख़ा नू रओ सवंग अयो धर्मे बाबा होय। एमन नीन इन्ना अनुग्रह नंजके बेद्दय, एम्है ओर्मर ही पापन नीन क्षमा नना। इन्ना ता कत्थन जब सिखिरकम प्रभु और जे धर्म मेनोर प्रभु आर संगे मना, ताकि आ गड़बड़ी ती उरखर किरी, शैतान की आ झूठ ती उरखर किरी, प्रकाशित वाक्य 14 अध्याय नू जे कि तीन दूत की संवाद रई प्रभु अदिन ग्रहण ननर किरी, निंग्है हेद्दे बरअर किरी आ मल मुंजुरना राजी नू अंड़सा ओंगोम, आ गड़बड़ी ती उरखा ओंगोम। ई खातिर इन्ना ओर्मर गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ। इन्ना ओर्मर संगे मना प्रभु, इन्ना ता आशीष ओर्मर गे चिआ। और ई सन्नी बिनती यीशुस की नामे ती एन्दा मेना आदरणीय मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिदस निकआन। आमीन।